नमस्कार दोस्तों, आप देख रहे हैं द हिंद 24 न्यूज। पश्चिम बंगाल सरकार के सूचना एवं संस्कृति विभाग के प्रबंधन में चंदन नगर स्ट्रैंड रोड पर स्थित रविंद्र भवन के पास पुथिघर नामक पुस्तकालय और पुस्तक विक्रय केंद्र का उद्घाटन शुक्रवार को किया गया। इसका नाम रखा गया है चंदन नगर पुथिघर। इस पुथिघर का उद्घाटन राज्य के मंत्री इंद्रनील सेन ने फीता काट कर किया। इस अवसर पर चंदन नगर के मेयर राम चक्रवर्ती, डिप्टी मेयर मुन्ना अग्रवाल, निगम के सभी पार्षद और शहर के पुस्तक प्रेमी बड़ी संख्या में उपस्थित थे। उद्घाटन समारोह के दौरान मंत्री इंद्रनील सेन ने कहा, यह पुथिघर वर्षों से चंदन नगर के लोगों के लिए पहचान का हिस्सा रहा है। किसी कारणवश यह कुछ वर्षों तक बंद रहा, लेकिन 2016 के बाद चंदन नगर के लोगों ने मुझे इस बारे में अवगत कराया। मैंने यह बात मुख्यमंत्री तक पहुंचाई। चंदन नगर के लोग पुस्तक प्रेमी हैं और इस पुथिघर से उनकी भावनाएं जुड़ी हुई हैं। इसे फिर से शुरू करना मेरे लिए गर्व की बात है। मंत्री ने बताया कि पुथिघर में सूचना एवं संस्कृति विभाग से जुड़ी विभिन्न अकादमियों की दुर्लभ और बहुमूल्य पुस्तकें उपलब्ध हैं, जिन्हें संरक्षित किया गया है। यहां आने वाले समय में पुस्तकों की संख्या और बढ़ाई जाएगी। साथ ही डिजिटल डिस्प्ले की व्यवस्था की जाएगी, जिससे लोगों को यह पता लगाने में आसानी होगी कि कौन कौन सी पुस्तकें उपलब्ध हैं। मंत्री ने कहा, चंदन नगर में पहले से ही कई गौरवशाली स्थान हैं और अब यह पुथिघर भी एक नई उपलब्धि के रूप में जुड़ गया है। उन्होंने यह भी बताया कि जिले में सब डिवीजन स्तर पर जैसे रविंद्र भवन और आर्ट गैलरी मौजूद हैं, उसी तरह पुथिघर भी शुरू किए जाएंगे। उद्घाटन के बाद मंत्री ने पुथिघर से पुस्तकें भी खरीदी, जो पुस्तक प्रेमियों के लिए प्रेरणा का संदेश देती है। प्रथम दिन ही বই কিনলে কি বই কিনলেন আর কেমন লাগলো? ভালো লাগলো। এই বইটা খুব পছন্দ হয়েছে, তাই কিনলাম। দেখেই পছন্দ হয়েছিল। ছাড় পাওয়া গেল কিছু? হ্যাঁ, অবশ্যই 20% ছাড় পাওয়া গেছে। ভালো লাগছে। বই মেলা থেকে বই কিনতে হয়, সেখানে এখন চন্দননগরের বুকে থেকেও পার্সেন্টেজ ছাড় দিয়ে বই পাচ্ছেন, কতটা? এটা তো সত্যি, কলকাতায় যাওয়া বা অন্য কোথাও গিয়ে কেনা আর বাড়ির কাছেই যদি পেয়ে যাই, অনেক সুবিধা। ভালো লাগছে, খুব ভালো লাগছে। কি নাম আপনার? আমার নাম মিঠুন। মিঠুন মিঠুন দে। অত্যন্ত সুখের খবর হলো, আমরা বিভিন্ন রেয়ার কালেকশন বিশ্বাস সেটাই নবরূপে নবকলে বলে হলো। আমরা ধরুন বাইরে থেকে কেউ আসে আর পারবে কি করে কটা থেকে কটা সেটা সেই নির্ঘণ্টটা ঠিক হয়নি, সেই নির্ঘণ্টটা ঠিক করা হবে। সেই নির্ঘণ্টটা আমরা ঠিক করব। কী কী কালেকশন থাকছে? কী কী কালেকশন? রচনাবলী থেকে শুরু করে এগুলো তো সাহিত্যের ব্যাপার। এছাড়াও যেগুলো আমাদের তথ্য সংস্কৃতি দপ্তরে এবং আমাদের শিশু একাডেমি নানা বিভিন্ন ধরনের যে একাডেমি আছে আমাদের, সেই একাডেমির যে একটা বই, সেগুলো কিন্তু একটা অন্য কালেকশন করতে হবে। না, এই পুঁথিঘর তো চন্দননগরের মানুষ বহু বছর ধরে দেখে এসছে। কোনো অজানা কারণে এটা বন্ধ হয়ে গেছিল, কিন্তু 2016 পর এখানে আসার পর এখানকার বহু মানুষ এই পুঁথিঘর সম্পর্কে আমাকে জানিয়েছে। আমাদের মেয়র রাম চক্রবর্তী এখানে রয়েছেন, তিনিও আমাকে বলেছেন এবং আমার মাথায় ছিল। এবং মাননীয় মুখ্যমন্ত্রী মমতা বন্দ্যোপাধ্যায়, যিনি মুখ্যমন্ত্রীর সঙ্গে এই তথ্য সংস্কৃতি দপ্তরেরও মন্ত্রী, ওনার সাথে বলে ওনার কনফারেন্স নিয়েই এটা একটা ঐতিহ্যপূর্ণ একটা জায়গা। চন্দননগর মানুষের কাছে একটা অন্য সেন্টিমেন্ট, অন্য ইমোশন এই পুঁথিঘরের সঙ্গে জড়িয়ে রয়েছে চন্দননগরবাসীদের কাছে, এবং এটার সঙ্গে যুক্ত থাকতে পেরে আবার যে নতুন করে এটা খোলা হলো। ऐसे ही तमाम खबरों के लिए जुड़े रहिए द हिंद 24 न्यूज के साथ।